In a significant political development, 150 voters from 33 families who were formerly associated with the Tipra Motha party and other party officially joined the BJP on Tuesday. The joining ceremony took place at a public meeting organized by the Takarjala Mandal at the Monfort market. The event was attended by prominent leaders including State General Secretary Bipin Debarma and Mandal President Nirmal Debarma. They formally welcomed the new members by handing them the party flag. This political shift is being seen as a sign of growing dissatisfaction with Tipra Motha among the indigenous population, particularly ahead of the upcoming ADC village elections. The BJP leadership expressed confidence that the recent joining of these families reflects a growing trust in their governance and commitment to the upliftment of the tribal people in the state. Takarjala Mandal bisingo je Monfort bazar sabha o bazar sabha especially বিশেষ kai Chini Tipra Motha Vikas Deborma Chini presence in উপস্থিতিও যে প্রায় 33 পরিবার নিয়ে 150 ভোটার ভারতীয় জনতা পার্টিও দল বিদল পার্টি নিয়া করে তিনি বড় মোদিজি এবং মানিক শাহজি নিয়ে যে ডেভেলপমেন্ট বিশ্বাস খাই নাই চিনি দল বরণ চিনি জনজাতি বা ত্রিপুরা হামক্রাই মন্ত্রী ইয়াকবাই চিনি মন্ডল প্রেসিডেন্ট উপস্থিতিও जों बरनो चिनि दलनि फ्लेग खायाका पताका याफारै चिनि दल जों लामसका खोथा लग्न जों खाबाय खुबाय लामसगो जों आगामी दिनो हायाका चिनि भबिष्यत अबायखानो गोबां जायगायाव प्रत्येकटा दिन भारतीय जनता पार्टीनि डेभेलपमेन्ट বিশ্বাস खायनाय मोदी मानिक शाहजिनो বিশ্বাস खायनाय प्रतिटा जायगायाव समुद्रनि दैबान कुवाक्ति कुवागैनाय प्रतिटा जायगा तमा समतल एरिया तमा एडिसि एरिया प्रत्येकटा जायगायाव बीजेपीनि एमनभाবে जयनिं खाय दङ आगामी दिनो चिनि जय निश्चित एवं भारतीय जनता पार्टी सरकार आगामी दिनो जों एडिसिओ सरकार आसुकनाय जनगणनि जे उत्साह उद्दीपना जेभावे पाब्लिकनि इन्ट्रेस्ट जे एकबार भारतीय जनता पार्टी नबर एडिसिओ तुगुनाय आबन बागैनो गोबांमा थायो गोबांमा जागायाव भारतीय जनता पार्टी न বিশ্বাস खायनाय गोबांमा दल याकरै दिनै भारतीय जनता पार्टीओ टाकाजला मण्डल बिसिङावबो चिनि मन्त्री महोदयनि उपस्थितिओ प्राय 33 परिबारनि 150 भोटार आबो सुदु जों भोटार हिसाबै काहैना जों नायो बरक दीर्घदिन विभिन्न पार्टीओ लामा करय बर हिमै टंखा दिनै बर सठिक दिशा सठिक पथ माहारै बीजेपीनि बानारमै बर बीजेपी जइन खाय सरम्बत खायो जयनिं खायदो अब दिनै मनफर्टनि मनफर्ट बाजार सभाव चेंखरु कामी चेंखरु पारा हायाकाबो कामी ओ जागाव अ थायो जयनिं Reported by Jivan from Vishalgarh, Chini Khorang.